हमारा लड़का के आज होता हो अगला होता तो तोनियो को अगले साल करा दे मेरे को बारका के आज हो जाएगी बउआ। हां चल काची आपके घर अगले तो मैं यहाँ देनी आउते हुई फिर आउते गोर पर खड़ी खींच जाएंगे ओए जो बुझे के पूरा ठीक लगा देंगे ना पूरा एकदम बढ़िया मन लड़का खुद आउते प्रणाम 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 बैठी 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 समझिए बैठी चलिए बैठी अब खाना उन्हें मंगाओ तो नहीं मंगाई बेटा फुटल लोटा लिया बेटा मुतल जो पानी लिया बेटा अरवल जो भात लिया अब बेटा सरल मुर्गा लिया ये सब खा के हम आई जाए। हाँ रउए खाए के महाराज हम केवल खा के ही सब चाहिए पहले रउए खाए के ओकरे ए बाद महाराज हम कहिए कि हम रउआ अगुगा बनी तो रउआ नु खाए तो अगुए तो हम बनबे नहीं हमरे कहिए बा कि बोलू अच्छा ठीक बा तो रउआ अपना बेटी के लड़का देखे आल बनी हैं आल बनी नु रउए तो कह रही कि ना बोलू हमरा लड़का के शादी करे के बा। हाँ तो हमारा लड़का के शादी करे के बा रउआ बेटी के करे के बा हां हैं तो ठीक बा रउआ बेटी के शादी करे के बा बेटा के बुलाओ तनी रउआ देख ली तो बुलाई आई सब जितना और सावन बा जी बुला के खाई हाँ हमरा के दिखा दी लइका के हम जाते। हाँ जी बेटा सरल चलो आव बेटा आवाज चलो अब पर पर खड़ी खींच जाइए प्रणाम बाबूजी बाबा जी कौन काम करला काम तो कुछ ना करे लेकिन मोबाइल चलावनी घी जाके 5,000 घीचिए लेवनी बस 5,000 में हां तो 5,000 से काफी चलत होई सब कुछ चल जाला सब कुछ चल जाला हां खाली अपने दे चलत हुई ना सब दे चल जाला कभी शादी नहीं हो पहले तो 5,000 में खर्चा कहाँ से आई? हम नहीं अभी पापा पे को पूरा टाइट हुआ पूरा हाँ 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 तो दोनों आदमी मिला के 10,000 कमाते हाँ, हाँ है हाँ। हाँ और यदि शादी हम करी तो लड़की से तो कितना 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 के महीना ओकरा के देबे लगन खर्चा अरे रउआ काहे टेंशन लेता नहीं कितना के दे हमर पत्तो आई तो हम तो समझ 15,000 के पूरा खर्चा लगता ही हाँ। अब 10,000 के स्टार 25,000 के महीना ना तब रहे थी हाँ तब रहे थी हमरा एथी नहीं के हाँ तो वो उतना क्षमता नहीं के आई लइका में देखत का तना कमी बा कुछ एमे एक बहुत तरी कमी बा हां सब कुछ ठीक बा हां मगर हाँ। पैसा बहुत कम बा। पैसा बहुत कम ट्रैक्टर ले बानी बड़ी ट्रैक्टर चला लवनी कोनो बात नहीं के ट्रैक्टर चलावी लेता ट्रैक्टर से 20,000 चाहे बैलगाड़ी चलाबो हां शादी हम यहाँ ना ये हम शादी ना कर ए लिए कि हमरा इतना लड़का पर लड़का ठीक बा तो हां ठीक बा ठीक बा पूरा है। मगर कमाए में बहुत कमजोर बा कमजोर बा हाँ। तो शादी ना करे ना, ना। ए समझी जी रुक ना जा ना समझी जी देखो रुक जा ठपना केतना पसेवा से एगो रउआ पकड़ के रउआ के लिए आए रहलिया पूरे देखो तरीके लड़का ठीक बा मगर हम ना करम ना करो फाइनल बा हां एकदम फाइनल बिल्कुल हां बिल्कुल फाइनल बिल्कुल हां फाइनल बिल्कुल फाइनल जाई त एगो अगुआ केतना पसेवा से मंगल काहे मरनी है हां इतना पसेवा से एगो अगुआ मंगैनी बाबूजी शादी कर दी अगुआ मंगैनी आ जाते गोर पगली कइले ठीक बा आ 5,000 के महीना के कोला का कहले तोरा का कमानी होता नहीं कही कमानी उतने बियाह में झूठ साथ ना होला का अब जा शादी कराओ तनी एकरे बाद चल चल घर में राइटर लाल बिहारी साहनी नमस्ते प्रणाम हम राम उग्रे पियाक और आपके धन्यवाद गोर लगतनी यदि हमार वीडियो सही लागे तो एकरा के बेल आइकन दबाएं और ओकरा बाद में अपना प्रणाम दिनेश मान को स्वाहा देखिए भाई लोग वीडियो बना के मकसद बजे लोग चाइना लोग के हंसावल खेलावल तो दिल पर ना ले लोग और कहता नहीं साथ चैनल के दबा के सब्सक्राइब कर दे और साथ में बेल आइकन दबाना ना